प्रखंड हो या जिला देवी माई से हिला आ गइल भैया खेसारी लाल यादव के फिर से विवादित गाना। विवादित ऐसे कहतनी कि भैया पवन सिंह के गाना आइल बबुआन वाला पूरा माहौल बनैले रहा ताले खेसारी भैया कैसे रुक सकते हैं महाराज। खेसारी भैया गा दिले पर देवी गीत प्रखंड हो या जिला देवी माई से हिला। आ देवी गीत खेसारी भैया के जौन बाकी बेहतरीन तरीका से यही धुन पावता आ एकदम भोजपुरी इंडस्ट्री में फिर से विवाद होके वाला बा। काहे कि हमार खेसारी भैया तो परिस्थिति देखते बड़ा लोग गाना वाना बाजत नहीं खनू बड़े डिप्रेशन में आ बहुत बड़े चिंता में। आ चिंता में जब खेसारी भैया हमार पड़ जाले नू तो कुछ गा देले। आ हम बता दी सबसे बड़ बात ही कि विवादित राइटर कृष्णा बेदर्दी के लिखल गाना हो भैया। खेसारी लाल यादव खुशी कक्कड़ मिल के गौले बालू। आ ये गाना के हड़बड़ गड़बड़ में शूट भइल, आजे शूट फाइनल भइल, आजे पोस्टर रिलीज कर दल हानि। देखो भाई खेसारी भी हमार नु बहुत तेज आदमी हुआ ना होला कि बहुत तेज आ बहुत होशियार आदमी हुआ। मतलब बुझला है जो थोड़ा सा लेट करेंगे तो हम तो चुराए हैं, दूसर कोई चुरा के गा देगा तो गड़बड़ा जाएगा। तो भाई देवी गीत गा दले खेसारी भैया। पहिल के गाना विवादित देवी माई से हिला। इनकर तो देवी गीत जौन आवेला इनकर जौन भक्ति आवेला उ तो एकदम भक्त लोग सुन के मियाज गदगद हो जाला भक्त लोग के खेसारी भैया के। फाइनली गाना खेसारी भैया के अब देखी ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आ रहा बा। आर्या शर्मा के म्यूजिक बा, खेसारी लाल यादव खुशी कक्कड़ दोनों जना के आवाज़ बा। अब भैया जैसे गाना रिलीज हुई तैसे पता चली भोजपुरी इंडस्ट्री में फिर विवाद होके आला बा, फिर भोजपुरी इंडस्ट्री में तबाही मचे वाला बा। बाकी बात करब पावर स्टार पवन सिंह के, तो पवन सिंह भी खेसारी भैया से एकदम कमजोर नहीं खन। आ खेसारी भैया के एकदम आज गाना शूट भइल, फुटेज वायरल होल बा। वैसे पावर स्टार पवन सिंह के भी फुटेज वायरल भइल। आज गाना पवन सिंह के भी रिकॉर्ड भइल, शूट भइल। खेसारी लाल यादव के भी बहुत सारा गाना के अपडेट जौन बा कि लगातार बैक टू बैक मिले वाला बा। लेकिन ई गाना जौन बा कि फिर से भोजपुरी इंडस्ट्री में विवाद करावे वाला बा। फिर से भोजपुरी इंडस्ट्री में एगो अलग अपन ना होला कि का कहल जाला कि जैसे कि दूसरा के गाना के कॉपी पेस्ट ई सब काम फिर से भोजपुरी इंडस्ट्री में होके वाला बा। खेसारी भैया उठा के गा दिले बड़े फिर से गाना जौन बा कि देवी माई से हिला। देखी आवला के बाद पता चली जे आखिर वाकई में गौले के बड़े आ गावे के का चहले बड़े। बाकी रउआ सब इनकर भक्ति सुने नहीं जाने नहीं, रउआ लोग के कितना पसंद आवेला कमेंट करके वो बताएं हम लोग। लेकिन पावर स्टार पवन सिंह के जितना लोग सुने वाला जाने वाला पहचाने वाला बा वो लोग भी कमेंट करके जरूर बताई कि पावर स्टार पवन सिंह के गाना रउआ सबके कैसा लागेला। बाकी वीडियो के खूब ज़्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।